जो भाई म्हारी भैंस कित गई, मेरे तो होली भड़क है। इब घरां जा मेरी माँ तै पूछेंगे, बतावांगे, सारी बात थारे तै बता देंगे। अभी मैं चल दिया हूँ भाई अपना दूध देने के लिए सोनीपत शहर में। दूध दे कै आंते आंते भाई सीधे हम आड़ै अपने खूंटे लेण आ गया। हमने डेयरी में खूंटे लगाने थे और यहाँ पर भाई कैश रुपया चल रहा था। अभी ये फोन पे में लेने के लिए इन्होंने मना कर दिया था। बोल रहे थे भाई मालिक नहीं आया है, यहाँ पे जो स्कैनर है उसका लॉक लगा हुआ कमरे का, जिस कमरे में वो है। तो इस करके भाई सीधे अपना कैश लेने के नाम के हम दुकान पे गए भाई, तीन चार दुकानां पे गए भाई, किसी ने भी दुकान वाले ने कैश रुपया नहीं दिया भाई, मना कर दिया। के कारण था पूछी, सारे नू बोले भाई हम नहीं देते। मन्नै नू भी कही भाई फोन पे कर दूंगा थारे, मैं 10 रुपये ऊपर ले लो, पर नहीं भाई, बेरा क्यों? क्योंकि भाई इंसानियत मर चुकी है भाई, वे आदमी नहीं रह रहे भाई। और रुपया ना भाई पीसा है जो अपनी मुट्ठी का हो, अपना कैश राख्या करो अपने धोरै। ये देख लो भाई, आड़ै बढ़िया अपना चल रहा है। किसे भाई ने भी चाहते हो ये बांस के खूंटे भाई अपना आड़े तै ले जा सके है। काम देख लो भाई, कितनी जोरों शोरों से चल रहा है, भट्टी चल रही है। देख लो भाई अंकल जी की मेहनत देख लो, कितनी मेहनत करण लाग रहे हैं ना अंकल। सुबह किस टाइम आ लिए थे आप? हाँ, सुबह किस टाइम आ गए थे? मैं 6 बजे आ गया था। 6 बजे आ गए थे अंकल जी और पूरा दिन काम करेंगे। देख लो भाई, अभी तो थोड़ी ठंड है भाई, ना तो जितनी ज्यादा गर्मी थी उस गर्मी में भी इसी आग में काम करते थे ना अंकल। भाई मेहनत है यार, किसी के बस की नहीं है भाई। हाँ अंकल, देख लो अंकल जी क्या कर रहे हो अंकल, ये लिपाई? हाँ, इसकी लिपाई कर रहे हो भाई। चैनल का नाम मेरा राठी डेयरी के नाम से है, रोहित राठी। कहाँ के हो, यहीं के हो? हाँ, राजपुर का हूँ मैं। अच्छा। कितने साल हो गए अंकल जी आपने यहाँ? 30-35 साल हो गए। 30-35 साल से यहीं हो? हाँ। अच्छा जी। भाई देख लो अंकल जी ने 30-35 साल से एक ही जगह काम करना कोई छोटी बात नहीं है भाई। 30-35 साल से एक इंसान एक जगह काम करे, ये बहुत बड़ी बात है। आपको कितने दिन हो गए अंकल जी यहाँ काम करते? कितने दिन? 30 साल हो गए। 30 साल हो गए यहाँ? जी। देख लो, यहीं रहते हो आप सोनीपत में? नहीं, बस यही फैक्ट्री में रहता हूँ। हाँ, यहीं देख लो भाई, इसी फैक्ट्री में रहते हैं। ये बांस की फैक्ट्री है ना जी? जी, जी। या कुछ और चीज बोलते हैं इसको? नहीं, नहीं, बांस की फैक्ट्री है। देख लो भाई, भट्ठी तैयार कर दी है। जी। ये भट्ठी तैयार कर दी है भाई अंकल जी, देख लो अपना फिर दोबारा काम लग गया है। हेलो कर दो अंकल जी। देख लो भाई, मेहनत नू करी जा है, कोई अपना किसे काम में मेहनत करण लाग रहा, कोई किसे काम में। कामयाब होने की राह हर एक इंसान टोहण लाग रहा है, तो अपना थाम भी भाई कामयाब होने की राह टोहो, किसे के पीछे हांड कै अपना टाइम खराब मत करो। और जो अपने 150 रुपए की मदद थी भाई, वो इस भाई ने अपनी मदद करी थी। इस भाई ने मेरे को भाई 150 रुपये दवाए थे, है ना भाई साहब? आपने दिलाए ना 150 रुपये। देख लो भाई, मैं कती सारी बात जुकर थारे तक जिन्हों बताण लाग रहा हूँ, जो भी सच्चाई होना है, ये बात बताण लाग रहा हूँ। ये अपने खूंटे हैं, जो ये मोटरसाइकिल देख लो लगा लिए है। भाई साहब, घणे मेडिकल स्टोर पै हांड गया था मैं आड़ै सोनीपत भाई, गैस एजेंसी पे भी घणी जगह जा लिया था, किसी ने नहीं करी थी। इस भाई ने बस एक बार इसने मेरे से पूछी के बात हो रही है भाई, इस भाई ने मेरी मदद करी थी। बहुत बहुत धन्यवाद हो भाई साहब आपका भाई। सोनीपत आ रहे थे, फिर यो स्टैंड लेने लाग गए थे भाई, अपना कालू भाई फेट गया था। कैमरा देखते भाई ने अपना हेलमेट हुलमेट तार दिया था भाई, देख लो। अक नी कालू, किसी लाग गया सेल्फी स्टिक की। देख लो भाई, देख कितनी लंबी हो जा है, देख लो भाई, या सेल्फी स्टिक अपनी, यो भाई है पाछा अपना। भाई बहुत अच्छी चीज लगी भाई, मेहनत बतेरी लागे, पीसा भी नुआ लागे, 200 रुपये की ली है भाई। मैं अर कालू आ गए हैं भाई, कालू और मैं सेल्फी स्टिक ले ली अपनी। यहाँ या अपनी दूध की मोटरसाइकिल खड़ी है, वो भाई की खड़ी है। अरे ये अपने पोल काढ रखे हैं भाई, वे दो भाई देखो देखण लाग रहे हैं भाई, ये नुए देखे जांगे भाई, आपां नुए रील बनाए जांगे। जय हो डांगरां की भाई। ये भाई भी जुगर आपां देखण लाग रहे थे, ये भाई हंसण लाग रहे थे, मैं भाई ने पहचान लिया मैं ना भाई। यो भाई है, कौन सा गांव है लाडले भाई अपना? हैं? बटाणे का। क्या बात होगी? हॉस्पिटल में लाग रहे हैं। अच्छा, हॉस्पिटल में लाग रहे हैं। अस्पताल वाले जान पहचान के पा गए मेरे भाई अपने। कौन सा अस्पताल है? डीआरएम हॉस्पिटल है। अपनी जान पहचान के भाई पा गए। अल्ट्रासाउंड करो ना। लोग अल्ट्रासाउंड कर यार, पर बाहर घाल यार। तो भाई फिर अपना दूध दे के घरां चाल पड़े भाई, सारा दूध निमट गया अपना। यो बुआ आला छोरा फिर आ गया भाई, यो अपना भाई है भाई। डेयरी में आ गए थे, डेयरी में आंते भाई सारी भैंस आज गायब हो रही है, देख लो ना। तो अपनी भैंस सारी डेयरी में रहा थी भाई, एकदम डेयरी खाली हो रही है। अपनी डेयरी में तो भैंस कित गई है? उन भाइयां तै, सारे तै, जो से इस सवाल ने पूछना चाह रहे, उन तै मैं जवाब दूंगा भाई। पहला मेरी बात सुनो, जो मैं ट्राईपोड लिया था उसमें एक लीड लग री है, या लीड है, ऊपर एक वो लाग रहा भाई बल्ब, वो चस्सा है भाई, बैटरी ही उसका भाई, वो या चीज हाथ में ले रखी है। और बाकी थम देख के जाइयो भाई, म्हारी भैंस कित गई है, मेरा तो होली भड़क है। इब घरां जा मेरी माँ तै पूछेंगे, बतावांगे, सारी बात थारे तै बता देंगे। तब भाई इब अपनी भैंसां का बेरा लाग गया, अपनी भैंस जा रही है भाई जोहड़ में सारी। इब सीधे खेत में चालेंगे भाई, 10 मिनट में रोटी पाणी खा के खेत में जाके थारे तै दिखावांगे भाई किसा जोहड़ बन रहा है, कितना पाणी भरया है भाई जोहड़ में। कल 6-7 घंटे ट्यूबवेल चलाया था और अपनी भैंस किसा एंजॉय ले रही है। जाके अपने सारे भाइयां तै बताते हैं भाई। यो अपना प्यारा, अपनी जानेमन है यार। अपनी सेल्फी स्टिक का देख लो भाई, नजारा ही कुछ अलग है भाई। अपनी यहाँ बुलेट खड़ी है, बुआ आला छोरा आ रहा है, खेत में चाल पड़े हैं भाई। मोटरसाइकिल लेके गेला ये लेके जावांगे। ये मेरे अब्बू की चाय रोटी ले ली है भाई। क्यों भीगे भीगे जाऊंगी तना मैं। घणा पूरा छोरा उठा था। अपना चार अपने भाई बांस के खूंटे लेके चाल पड़े हैं। देख लो, अड़ै पेड़ां पे ये अड़ गए होते। कबूतर सोण लाग रहे दादा बागे के बाहर। अर आपां चाल पड़े बे खेत में। ये देख लो भाई, अपनी जोहड़ के सहारा अपनी भैंस बंध रही है। पापा जा रहे, मेरा पापा लोट्या, देख लो, उठ गया भाई मेरा पापा। यार लोटण का हिसाब बनवा रख्या भाई, कितनी ओके सिस्टम है। अपनी भैंस बंध रही है भाई सारी की सारी। लो भाई, अपनी भैंस बंध रही है भाई, या बैठ गई है। बाहर खोले का न्यारा ही मजा भाई, आड़ै खेतां में। देख लो भाई, मेरा पापा बैठे, आड़ै बैठण का बना रख्या, आड़ै बोरी बिछा दी भाई एक। और तकिया, तकिया। ये रोटी आ रही है मेरे पापा की, मेरे पापा नै आड़ै राख्या करेंगे। देख लो भाई, आड़ै खूंटे गड्डेंगे भाई ये। ये अपने पेड़े देख लो। और जोहड़ का तो अलग है बात है भाई। जाओ डांगरां की भाई सारे भाई ने। तो भाई, अपने खूंटे गाडण लाग रहे, बड़े तार कसेंगे, तार रह रहे हैं भाई कसणे। भाई के तार कस दिए हैं भाई आज। आड़ै के पेड़े हैं, इन्हें भैंस खावै ना गी भाई, ना तो अंते खावै इन्हें। इब तार बांधण लाग रहे हैं भाई, पेड़ां की सेफ्टी भी जरूरी, मेरा आपा लाग रहा है भाई तार बांधणे। भाई यो जोहड़ बन के देख लो, तैयार हो गया अपना, पाणी भर दिया इसमें। और आज अपने खेत में भाई भैंस लेके आ रहे हैं अपनी, अपनी भैंस बंध रही है भाई। एक बार सारे भाई बताइयो भाई, कोई कमी पेशी रह रही हो तो भाई वा भी ठीक करा दी जाएगी आड़ै। अरे बाण आला जो भी काम होगा मेरे भाई, सारा बता दिया जाएगा, जो जो भी होगा। जय हो डांगरां की।